हमार रेबिन के चश्मा बा, रेबिन के 70,000 रुपया का चश्मा बा हमार। अब बाकी कुछ बचैबो कहीं नहीं में से, बाकी कपड़ा लत्ता हमार देखा देखा आई जन जैकेट बनू कितना के होई अंदाजा लगावा लोगिन, कितना के होई? अरे छोड़ा तू लोग के अंदाजो ना लग पाई, हम खुदे बता देता नहीं। आई जन बनू खाली ऊपरा पहले बनी 60,000 रुपया के बाद 60,000 के कैसन स्कीम बा? कैसन स्कीम बा? नेटवर्क मार्केटिंग चाचा, नेटवर्क मार्केटिंग कराला हो। 2,000 रुपया तो लागे के बा, अपनो कराला हमरो कराला। महीना के अंदर हम गारंटी देता नहीं। अगर घर के बाहर साइकिल खड़ा बनू तो ना फॉर्च्यूनर खड़ा हो गई तो नेटवर्क मार्केटिंग के नाम है कौन चीज के? अरे जे नेटवर्क मार्केटिंग में आ गई ना वो डूबी ना, वो एकदम से सनराइज हो जाई। पैसा ले ले आवा घरे से 4,000 रुपया, रजिस्ट्रेशन करावा। बहुत दिन से काम धंधा चौपट चलत आमनी के, कहीं यही ना किस्मत जाग जाओ। ए साहब रुकल रहिया हो, आवा तनी पैसा लेके। तू काहे गाले पे हाथ रख के सोचत हवा हो तोहरा के करोड़पति ना बने के बा? कवन चूतिया कहला सके हमरा करोड़पति नहीं के बने के? तू 2 मिनट रुका, हम 1 मिनट में पैसा लेके आवत तनी। घबराए के बात नहीं है, 1 हफ्ता के अंदर हम पैसा वापस कर दे तो। हां बस 1 हफ्ता और इंतजार कर ला। हां तो 1 हफ्ता ज्यादा हम वेट ना कर पाए, पहले बता देता नहीं। 1 हफ्ता के अंदर अंदर हमारा पैसा मिल जाए चाहिए। मिल जाए 1 हफ्ता कह देनी ना तो 8 दिन ना होई। बाबूजी हो का भइल? हमरा के 2,000 रुपया चाहिए। हैं 2,000 रुपया चाहिए का होई रे? हमरा के लखपति बने के बा। बाबूजी हो हमरो के 2,000 रुपया चाहिए, हमरा करोड़पति बने के बा। हैं एगोरा 2,000 रुपया में लखपति बनता, एगोरा के 2,000 रुपया में करोड़पति बने के बा। भांग खइले अवकारे से ना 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 बाबूजी 2,000 रुपया दी, 6 महीना के अंदर अंदर हम लखपति बन जाए। हम तो बने करोड़पति। पगला गई अवकारे से भर्ती करावत पड़ी पागल खाना में। 8-10,000 रुपया के नौकरी होते नहीं थे, 6 महीना में लखपति करोड़पति बनबा लोगे वो 2,000 रुपया लगा के। बाबूजी मजाक के बात नहीं थे, गांव में आई बार का बोल जाला हो का बतावत रहना हो। हां बाबूजी नेटवर्क मार्केटिंग ना हो, नेटवर्क मार्केटिंग वाला आइला ना, उहे बतावत रहना कि 2,000 रुपया लगावा 6 महीना के अंदर लखपति करोड़पति बन जाइबा। नेटवर्क मार्केटिंग वाला कहां आइल बा हो, कहां बाना सा? बाबूजी वो सब छोड़ी 2,000 रुपया दी हमनी के 6 महीना के अंदर किस्मत बदल जाई। कहत रहना ना कि अगर घरे के बाहर साइकिल खड़ा होई ना तो अगला 6 महीना में पक्का 2 चक्का आ जाई, साल भर के अंदर अंदर 4 चक्का खड़ा हो जाई जाके। इतना कमाई बा नेटवर्क मार्केटिंग में। ई कोनो सरवा लुटेरा गुरु पाइल बा का गांव में, लोगिन के लालच दे के 2,000 रुपया लेके फरार होके चक्कर में बा लगाता। कहां बारे चल बस तनी हमहू देखी। बाबूजी पैसा ले ले चली, पहले हमरा के दिखावो तो बा के ने, ओके बाद पैसा लेके आए हम। चलो ए बसावन भैया कहां जात बानी हो? अबे आवतानी हां। सब जना के पैसा जमा हो गइल? 1 2 3 4 5 जना के तो हो गइल। दुगरा और रहना सा ना, कहत रहना रजिस्ट्रेशन करावे के, अब आइला ना सर। चला कौनो बात नहीं के, नाम बतावा हो लोगिन। आधार कार्ड लेके आइल बाना ना? हां आधार कार्ड लेके आइल बानी सर। नाम बताइए अपन? चिरौंजी लाल। 2,000 रुपया जमा कैला ना? हां साहब 2,000 रुपया। आई बाबूजी आई। ए हीरो कैसन चुतिया बनावत हवा भोला भला गांव वाला के? का भइलो के केकरा के चुतिया बनावता? तू ही लोग हवा 6 महीना में लखपति करोड़पति बनावे के बात करत हवा? बात नहीं खे होत, सही में बनावल जाता। हम खुदे बनल बानी, दिमाग खराब भइल बा। आइल बड़ा गांव वाला के लूटे ना हो। काहे उल्टा सीधा बोलत हवा? लूटत थोड़े हवा। अरे 2,000 रुपया देवे के बा, 6 महीना के अंदर अंदर लखपति बने के चांस बा, केहू के करोड़पति बने के चांस बा। लूटत थोड़े हवा। 2,000 रुपया लगा के केहू इतना पैसा कमा पाई? तो ये बतिया तो हम कहता नहीं भेजा बा कि भेज देला कहीं। 2,000 रुपया लगा के लखपति करोड़पति बन जीबा तू लोग? काहे भड़कावत हई हो? अरे बनल बानी हमनी के। गाड़ी देखा हवा, गाड़ी देखा हमार 1.5 महीना कमाई के भाई। छुपाई मार के बैठल रहा नहीं तो अबे रस्सी में बांध के पिटाई होई। चुप रहा, पूरा एकदम से माथा खराब भइल बा का तू लोग के? 2,000 रुपया जमा कैला, 2,000 रुपया में लखपति करोड़पति बनबा बिना काम धंधा कैले? ए बाबू साहब जब ऊ लोग बन सकेला तो हमनी के काहे ना बन सकेनी? केहू कुछ कहानी आके बता दी तू लोग मान जइबा? अरे लोग लाख रुपया 5-5 लाख रुपया लगा के किराना के दुकान करेला तो दिन भर के 500 रुपया 600 रुपया कमाई होला, आ तू लगाइबा 2,000 रुपया, 6 महीना में लखपति करोड़पति बन जइबा? अरे दिमाग उमाग बा?
हमनी के बनल है सर, तो ई लोग काहे ना बन जाई। चुप रह बा, तोसे बोलत नहीं हम अपन गांव वाले के समझावत नहीं ना, तू चुप रह। चाचा तनी सोच के देखा, 2,000 रुपया इनकरा के देबो, को जना देले हुआ? 5 जना, 5 दूना 10,000 रुपया हो गइल। हो 10,000 रुपया तो होइए गइल। हमार 2 गो लड़का स जाके 2,000 रुपया मांगत रहना स, वो सब लेके आ गइल तो 4,000 और बढ़ जात। ई बैठल बैठल 1 घंटा के अंदर इतना रुपया इकट्ठा करके आ लेके चल जइया स, फिर वापस मुंह ना देखइया स कब्बो। तू लोग लखपति या करोड़पति ना बनबो, लखपति या करोड़पति बनिया ई स। अरे ना ना ना, गलत सोचत हवा तू, गलत सोचत हवा। ऐसा कुछ ना होई, हमनी के ई लोग के साथे रह जाई। अरे ई लोग टीम बनाइया, 3-3 जना के जोड़िया, ऐसा चैन बनत जाई, ई लोग के लेवल बढ़त जाई, बहुत जल्दी अमीर हो जाइया। चुप रह बा कि निकाली जूता, जे जे पैसा देले बा वापस ले ला लोगिन। अब भगावा इन्हीं के गांव से, भगावा नहीं तो तू लोग के लागत होई के रे 2,000 रुपया नु ज्यादा, इतना तो 5 सिगरेट बीड़ी खैनी में चल जाला। 2,000 रुपया नु 2,000 रुपया करके अगर गांव भर से 20 जना दे देलस तो कितना भइल? सोचा कितना भइल? बात तो सही कहत हो, हमने ये सोच ले रहनी है कि 2,000 रुपया का तो खैनी खवा जाला, दे दिया जाता, वही लोग बन गइल तो बनी जाई करोड़पति या लखपति। चवन्नी हाथे ना लगी, दावा के साथ कहता नहीं चवन्नी। वापस ला पैसा लोगिन, वापस ला, फ्री के पैसा आवता 2,000। ए हो साहेब, हमार पैसा वापस चाहिए। जेकर जेकर नाम लिखा गइल बा उनकर पैसा वापस ना मिली। लात खाए पे उतारू वाला का? अबे इतना मार मारल जाई न, आई गाड़ी उड़ी कुल छोड़ लेवल जाई। मांगा हो अपन अपन पैसा मांगा, और ना देवे के तैयार हो ले आवा घरे से लाठी, लाठी ले आवा, दिहो कैसे ना। करोड़पति तू लोग ना बनबो, ई लोग 2,000 रुपया 2,000 रुपया 2,000 रुपया क के वही पैसा का गाड़ी खरीद के और दिखावत फिरेला लोग कि देखा हम गाड़ी खरीदनी है, गाड़ी खरीदनी है, इतना पैसा के, इतना लाख के। चूतिया बनावेला चूतिया, बुझाइल? पैसा मांगा सब जना। ए हो हमरा के लखपति या करोड़पति नहीं के बने के, हमार 2,000 रुपया वापस करा। जेकर जेकर नाम लिखा गइल बा उनकर वापस ना होई। हो जाई वापस हो जाई। ए बाबू साहब निकाला पैसा सबके वापस करा, नहीं तो अब 1 लाख देम ना उड़िया दी बा। ना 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 ना, देता नहीं